साटा पिंदी वीडियो करियो सावित्री की पिंदी हां हां सावित्री वीडियो हां बिछाओ मु खाएन ताकू हेलो गुड मॉर्निंग सांग माने जय जगन्नाथ आज ब्लॉग्स को मुझे स्टार्ट करुँची सांग माने आम ए बाहर गोटे जगह को कुआडे जाऊँगी आपण मान सहित शेयर करी सांग माने एबे हमर गाँ बुला चली खरा तो कौ रेट रे होउची आपण मान देखुथिबे हाय सुनल ए ये कौन तो कहतनी ये जो अंगनवाड़ी जो जाऊ आगु से जो देखा हुए तुम से ना बस से दीटा ना बस कहीं मिनू दारू मिनू जाऊ चठ आज हौ बस था खराटा हो ना आमको देखी बता यूपी स्कूल ए स्कूल मुझे छोट बड़े आ गाँव यूपी स्कूल ये पढ़ुली आगे बिल्डिंग घर नाला आज ए बिल्डिंग रही ये बसला ये आपन चिन्ह पार्चन ना ना ये आमर है भाइराल बॉय देवाशीष ये आम गाँव रो भाईटे हम सान भाईटे आठी बसला मुझे नहीं आसी जाऊँ घर को टे स्कूल पढ़ुल ओहो आम मो बाप घर गाँ जोटा गाँ भी सहीटा आम घर पाखे पूरा आम आज आसती बहुत थर आसिले समय पाएनि आज मुझे कहली जा टे बुली आसे घर मु छोट बड़े आसी स्कूल को आसे जो एपटे बुलापाई सांगसाथी पलि आसू होगला केते वर्ष 20-25 वर्ष होगला बोधे कि 30 वर्ष भाड़ा हो आते आसती आसनी ए रजनी काकी कौटी कौन तुम घर पाखर हाँ से आम घर प्राय जाती मो भाउज साद खियाड़ को भी जाते हाँ ए मो सांग रोहित आई ये सब चालाक हो बाहर स्त्री मैंने चालाक कर तू तो डाकुनु दिने मुझे तो देखुची जा स्कूल देखनी यूपी स्कूल पुणी आउ कौटी नुहे ठाकुर गोटे ये अच्छे के भिडियो देखे ना ठाकुर देखु मंगला गुंडिया हाँ पुआ है ठिया है सांग बोधे फोन कर तमर कौन सी वीडियो करदेव पुणी एडिटिंग करदेव तुम खाली वीडियो करदे मत से सब कम भी करते पड़े चूड़ी पिंधि चूड़ी बड़ा सान बड़ हम देखिए ना छोट गोटे नहीं आसी मुझे जानी मुझे स्त्री लोक मैंने गंठी थी हाथ में काले दिया शाढ़ी पसंद हो देख मोर गोटे माँ भाया ना ना कौन है आम गाँव गोटे काकी हम ना ना तुम भल देखा देख साटा पिंदी वीडियो करियो सावित्री की पिंदी हां हां सावित्री वीडियो हां सावित्री रो तो भाई साड़ी दिया आला पसंद हो ना नहीं जा हम छाणी के देती काई के पसंद ना करी
ରଜନ କାଟିଆର ନାହାନ୍ତି ସେ ଆମ ଘରକୁ ଯାଆନ୍ତି ସବୁବେଳେ କାମ କାର୍ଯ୍ୟ ହେଲେ ଏଇଥର ଯାଇଥିଲେ ଭାଉଜ ଇଆଡ଼କୁ ଯୋଉ ଆଉ ଚୁଲିର ଆଉ ଭଲ ହେଇଛି ଗାଁ ଗହଳି କଥା ଆଉ ଟ୍ୟୁବୱେଲଟା ସେଇଠି ବୋଧେ ସେଇଠି ପାଣି ଫାଣି ଆଣୁଛ ବୋଉ ଆଉ ମା ଆମର ହେଇଥିଲା ଗଛ ଗୋଟେ ଗଛ କ'ଣ ରହିଥାଉ ଯାଉଛି କ'ଣ ହେଇଥିଲା ହଁ ହଁ ଜାମରୁଳି ଭିଡ଼ିଓ କରିଥିଲା ଏଇ ଗଛର ହଁ ହଁ ଜାମରୁଳି ବିଛାଉନି ମୁଁ ଖାଏନି ତାକୁ ହଁ ମୁଁ ଖାଇବିନି କୁଣ୍ଡେଇ ହୁଏ ପରା ପାଟି କୁଣ୍ଡେଇ ହୁଏନି ଏତେ ବିଛାଉନି ଗୋଟେ ଖାଇସାର ଯଦି ଖାଇବି ନେବି ନ ନାହିଁ ନଷ୍ଟ କରନି ହେ ମୋ ପୁଅ ଖାଇ ଜାଣି ନାହିଁ ୟାକୁ କ'ଣ ଜାଣି ନାହିଁ ସିଏ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଜାମରୁଳି ବିଛେଇକି ଦେଲେଣି ମୁଁ ତ ଜାଣେ ଏଇ ଯୋଉ କାଜୁ ଫଳ ଯେ ସେଇଟା ନା ଇଏ ଅଲଗା ଦେଖିବ ଚାଲ ଖାଇକି ଜାଣିବ ହଉ ଦେଖିବା ଜାମରୁଳି ହଁ ସରବତ କରିଥିଲା ସେଦିନ ଭିଡ଼ିଓ କରିଥିଲା ହେଇଠି ଆମ୍ବ ସବୁ ହେଇଛି ଗଛର ହଁ ଏଇ ଛୋଟିଆ ଜାଗାଟାକୁ ଭିଡ଼ିଓ କରିଦେଉଛି ଜଣା ପଡ଼ୁନାହିଁ ଆଉ ହଁ ଲୋ ବୋଉ ଜାମରୁଳି କେମିତି ଖାଆନ୍ତି ମୁଁ ଜାଣିନାହିଁ ମୁଁ ତ ଭାବୁଛି କ'ଣ କହନି କୁଣ୍ଡେଇ ହୁଏ ବୋଧେ ସରବତ କରନ୍ତି କହନ୍ତି ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ ଭଲ ଲାଗିବ ତମେ ଦେଖ ପାଚିଲାଣି ପରା ଗୋଟେ ଖାଇକି ଦେଖନି ବୋଉ ଖା ବୋଉ ତୋର ଆଗେ ଖା ଭଲ ଲାଗୁଛି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ହଁ ମୁଁ ଖାଉଛି ଏଇଠି ଗୋଟେ ଧଳା ରଙ୍ଗ ହେଲେ ଏଗୁଡ଼ା ପାଚିଛି ନା ହେ ଥାଉ ଆଉ ବିଛାଉନି ତମେ ଥାଉ ପୁଅ ଖାଇବ ମୁଁ ଖାଇବିନି ଗୋଟେ ଖାଇବି ସାଙ୍ଗମାନେ ଏଇଟା ହେଉଛି ଜାମରୁଳ ଗଛ ଆପଣମାନେ ତ ଦେଖିଥିବେ ପୁଅ ଭିଡ଼ିଓ କରିଥିଲା ଆଉ ମୁଁ ତ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖିଲି ଜାମରୁଳ କ'ଣ ଜାଣିନଥିଲି ଏଇଠି ଗୋଟେ ପାଖରେ ହେଇଛି ଏଇ ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ମୁଁ ତ ଆମର ଦେଖିନଥିଲି ଜାମରୁଳ କ'ଣ ଜାଣିନଥିଲି କିନ୍ତୁ ଏବେ ମୋ ବୋଉ କହୁଛି ଯେ ହଁ ଜାମରୁଳ ଏସବୁ ପାଖରେ ଆଉ ନାହିଁ ଏ ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ଝୁଲୁଛି ଜାମରୁଳ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ଗୁଡ଼ା ଜାମରୁଳ ହେଇଛି କ'ଣ ଧରୁଛୁ ଭାଇଟା ମାରୁଛୁ ବାଟୁଳି କାହାକୁ ମାରୁଛୁ ମଣିଷଙ୍କୁ ନା କାହାକୁ କି ଛତା ନେଇକି ଆଇଲାଣି ଏ ତ ଭଉଣୀ ଭଲ ଲୋକ ମୋ ଜେଜେଙ୍କ ନା ଏ ରୋହି ତ ସ୍ତ୍ରୀ ନା ଲ ଏ ମତେ ମୁଣ୍ଡିଆ ମାର ଆଲୋ ନା ଲ ରୋହିତ ମୋ ସାଙ୍ଗ ନା ସେ ମୋ ସାଙ୍ଗ ହେଲାନି କି ଆଉ କ'ଣ ପାଗୁଲୋକା ଚିହ୍ନିଛ ନା ପାଗୁଲୋକା ଯେ ମୋ କକା ହବ ତାଙ୍କ ଘର ପାଖରେ ଆମ ଘର ରୋହିତ ମୋ ସାଙ୍ଗ ଶମ୍ଭୁ ରୋହିତ ସବୁ ଆମ ସାଙ୍ଗରେ ପାଠ ପଢୁଥିଲେ ତାଳ ସଜ ରଖିଛନ୍ତି ଏଇ ମୁଁ ଖାଇକି ଯିବି ଆସୁ ସେ କାଟିକି ଦବ ଯାହା ବି କହିବି ସମସ୍ତେ ଘର ଭଲ କର ଆଉ ଜେଜେମା ଟିକେ ଢେଙ୍କାଣ କହୁଛୁ ମୁଁ ସବୁ ଦେଖିଛି କିନ୍ତୁ ପହଞ୍ଚି ଯାଇକି ତମେ ଆସିଲଣି ମିଠା କିଏ ଖାଇବ ତତେ କହିଲା ମୁଁ କ'ଣ ମିଠା ଖାଇବି ନା ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଯାଇକି ସବୁ କ'ଣ ଧରିକି ସେ ଆଇଲାଣି ଆଉ ସବୁ ମିଠା ପିଠା ଧରିକି ମୁଁ କହୁଛି ମୋତେ ତାଳ କାଟିକି ଦେ ମୁଁ ଖାଇବି ସେ ତାର ସବୁ ଧରିକି ପଳେଇ ଆଇଲାଣି ମିଠା
सब आणिकी देलानी मु गोटे मिठा खाइबी तू सब मिठा रखीदे तू कहीं पैसा खर्च करी सब आनीचु मुझे ताल सज खाई जाई थांती हाँ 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 ताल कटा है खिया हम पनिर काटी दौच ना पनिर पूरा धारुआ अच्छी मो पनिर गोटे अच्छी ता देहरे किसी भी काटी हो ना आलू भी काटी पार हाँ गोटे चामच देनी खोल खाइबी बाहरिलु आउ जाउची पुणी केतବେଳେ आसिले आसीबी आउ जीव केतବେଳେ पुरी सांग माने एबे चालिलु आमे आउ केतବେଳେ आसीबू आसिले गाँ को आसीबू आउ हाउ ए रुई तो कहला ता घर को जाइते आउ कोन जीबा ना हाँ हाँ